जय जोहार संगवारी हो, सुंदरानी स्टूडियो में मैं निशा चौबे आप मन के स्वागत करत हूँ। अउ आज के हमर पहुना है जेन बड़ सुग्घर अभिनेता है, जेकर नाम है आकाश सोनी। तो आकाश जी, सुंदरानी स्टूडियो में आप मन के स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद, आप मन ला भी जय जोहार। सबसे पहले तो आपके जो नवा पिक्चर अवैया है नवा बिहान, ओकर लिए आप मन ला बहुत सारा बधाई और शुभकामना कि ये पिक्चर आप मन के उम्मीद से भी बहुत आगे खरा उतरे। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। एक मैं ये पूछना चाहत रहे हूँ आपसे, मतलब मोर पहला प्रश्न ये है कि ये जो निर्माता और निर्देशक जेकर साथ आप काम करे, एकर पहली भी एकर साथ काम कर चुके हो कि ये पहला नहीं, पहली ये टीम जो है पहली बार काम करत हूँ और ये टीम में लगभग लगभग सारा जितना भी लोग मन है ओखर वो पहली छत्तीसगढ़ी फिल्म है, बाकी हिंदी फिल्म करे है। तो ये नवा टीम है जेकर साथ मैं काम करत हूँ। ये पिक्चर में आप का किरदार निभाए हो? ऐसे तो हीरो हो, लेकिन एक हीरो के भी एक किरदार होथे, एक ओकर भूमिका बनथे। मैं जो किरदार निभाया हूँ वो एक बालोद के लड़का है जो फर्स्ट ईयर में पढ़त है और वो बस एक लड़की के मया में अतका पड़ जाथे कि बड़ा बड़ा पंगा ले लेथे। तो एक कैरेक्टर है। ये जो आप मन के नवा बिहान पिक्चर है, ओकर लगभग शूटिंग बस्तर में होए है। हाँ, आधा जो शूट होए है वो बालोद में होए है और आधा जो है बस्तर में। तो बालोद और बस्तर में जैसे कि दोनों अलग-अलग जगह पे शूटिंग होए, तो आप ला सबसे ज़्यादा अच्छा कहाँ पे लगिस, बस्तर में लगिस कि बालोद में? बालोद के अलग अपन क्वालिटी है, एक्सपीरियंस है, लेकिन हाँ, बस्तर के क्वालिटी पहली बार हमन एक्सपीरियंस करे हन, तो शुरू में तो बहुत डर लगत रहिस हे कि कैसे करबो, मतलब थोड़ा डर वाले, काबर कि कांकेर के आगे मैं कभी नहीं गए हूँ, तो थोड़ा सा निगेटिव जो न्यूज़ शुरू से चलत आत हे, तो एक थोड़ा सा डर रहिस हे, लेकिन फिर भी फिल्म करना है तो भाई चैलेंज तो लेच ला पड़थे। तो हमन जब कुटरू गए हन, जो जहाँ शूटिंग होए है, तो जब कुटरू में जब शूट स्टार्ट करे हन, तो स्टार्टिंग में एक दो दिन थोड़ा सा ऑकवर्ड लगत रहिस हे, अनकंफर्टेबल लगत रहिस हे, लेकिन जब धीरे धीरे सबसे जो अच्छा चीज़ है जो कुटरू से हमन ला लगाव होए है, वो पंचशील आश्रम है, वहाँ के जो बच्चे मन है, मतलब बहुत ही सुघर छात्रावास। हाँ, छात्रावास है वहाँ। तो वो नक्सल प्रभावित जो लइका मन है, वहाँ रहिथे। तो हमन जब वो मन के साथ संग में मिले हन, तो शूट करके डेली हमन शाम के, रात के 2 घंटा हमन साथ में वो मन से डांस सीखथन, फोक डांस, और मैं खुद भी डांस सिखात रहे हूँ। तो वो जो जुड़ाव है, लगाव है, वो कुटरू से अतका स्ट्रांग है कि अभी भी, मतलब, मौका मिलथे तो मैं चल देता हूँ। ये जेन आप मन के नवा बिहान पिक्चर है, वो का संदेश देथे हमर जनता मन ला? संदेश बस यही देथे कि प्यार जो है बहुत ही स्ट्रांग चीज़ है। प्यार के बिना, मया के बिना ज़िंदगी काटना बहुत मुश्किल है। तो मया तो, ये संदेश तो है ही, और बाकी जो नक्सल है ओखर ऊपर भी कुछ ना कुछ संदेश बिल्कुल मिलही। आप मन फिल्म देखो तो डिटेल मिल जाएगी। ये पिक्चर में आपके को-स्टार इशिका यादव के अलावा अउ कौन-कौन कलाकार मन ह, जेन पुराना हो या कुछ नया हो, कौन-कौन ऐसे बिल्कुल, बहुत सीनियर सीनियर कलाकार है, मैं तो नवा हूँ। जैसे रवि भैया है, ललित उपाध्याय जी हैं, उपासना वैष्णव मैम हैं, ऐसे और भी बहुत सुग्घर सुग्घर कलाकार हैं, जेकर साथ स्क्रीन शेयर करे के मौका मिलिस, तो ये मोर सौभाग्य है। एकर पहले भी आप मन के दो तीन ठो पिक्चर आ चुके, तो कब से आप मन ह ये कला के क्षेत्र में, मतलब, अपन इंटरेस्ट मोर पहली फिल्म रहिस हे महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, छत्तीसगढ़ बर। बाकी मैं बाहर भी काम करे हूँ। तो छत्तीसगढ़ में मोर पहली फिल्म रहिस हे महूँ कुंवारा तहूँ कुंवारी, जो 2019 के रिलीज होए रहिस। तो वो मोर पहली फिल्म रहिस हे। ओकर बाद दूसरा रिलीज होवइया ये फिल्म है, बाकी चार फिल्म और रेडी है। तो कोविड कोरोना के वजह से बहुत सारा फिल्म अटके है। तो जैसे आप बाहर में भी दूसरा भाषा में घलो पिक्चर में काम करे हो या दूसरा कंट्री पे जाके जैसे भी, तो छत्तीसगढ़ और वहाँ पे आप ला का फर्क नजर आता है? वर्किंग कल्चर जो है, हर इंडस्ट्री का अलग है। जैसे वो भोजपुरी इंडस्ट्री हो, चाहे वो मुंबई हिंदी इंडस्ट्री हो, साउथ के इंडस्ट्री हो, तो सबके वर्किंग कल्चर अलग है, सबके प्रोफेशनलिज्म अलग है। काबर कि हमर जो इंडस्ट्री है वो भी डेवलपिंग स्टेज में है, डेवलप नहीं होए है, तो भी ग्रोइंग स्टेज में है। तो एकर जो पेस होना चाहिए वो काफ़ी अच्छा है। काबर कि 20 साल ही होए है, 20-22 साल में अगर अतका डेवलपमेंट हो चुके हैं, तो हमर बर बहुत ही गर्व के बात है। तो वर्किंग कल्चर के डिफरेंस है, बाकी काम तो वही है, लेकिन हाँ, काम सीखना चाहिए, मैं तो यही बोलूँ। जैसे कि अभी सब नया नया निर्देशक निर्माता मन अपन अपन तरीका से एक अलग टाइप के पिक्चर, मतलब भूमिका बना के जो तय करथे, तो उमन ला अउ ऐसे का कुछ नया करना चाहिए या छत्तीसगढ़ में अपन सिनेमा लाइन पे कुछ का नया होना चाहिए? नया तो सबसे पहले मैं बोलना चाहूँ कि स्क्रिप्ट पे जो काम है वो सबसे बेसिक चीज़ होथे। तो स्क्रिप्ट जो है बहुत ही तगड़ा होना चाहिए, कंसेप्ट जो है वो बहुत ही यूनिक होना चाहिए, जो आज तक नहीं देखे है। वही एक ही ढर्रे में ढलना ठीक नहीं है। तो और स्क्रिप्ट लिखना एक मतलब नॉर्मल चीज़ नहीं है, तो ओकर बाद थोड़ा सा स्क्रिप्ट में थोड़ा पढ़ाई करो, रिसर्च करना चाहिए कोई टॉपिक पे। नवा नवा कॉन्सेप्ट आही तभी ज़्यादा से ज़्यादा लोग मन ओला पसंद करही और छत्तीसगढ़ कल्चर तभी ओकर बाद ही आगे बढ़ही। जैसे कि ये पिक्चर है, नवा बिहान पिक्चर है, जितना मैं समझे हूँ, मतलब मैं ट्रेलर भी देखे हूँ पिक्चर के, तो ये एक नक्सलवाद तो नहीं बोल सकन अपन, नक्सलवाद ला भी एक संदेश जाथे कि ओमन जो ओकर मन के समर्पण है या ओकर मन के जो रहन सहन है, ओमन कैसे वहाँ पे का चीज करथे, का एक परिस्थिति निर्मित होथे कि ओमन ये सब करे बर तैयार हो जाथे या एक गलत दिशा में चले जाथे। शायद ऐसे ही कुछ है ना पिक्चर के। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आगे आप मन के अउ कौन कौन से पिक्चर अवइया है अउ कौन कौन से प्रोजेक्ट में काम करत हो? ये 11 नवंबर के नवा बिहान रिलीज हो जाही, ओखर बाद मोर अवइया जो रिलीज होवइया फिल्म है, वो है फैमिली कमाल है भूत के धमाल है। वो भी अलग कॉन्सेप्ट की फिल्म है, हॉरर कॉमेडी फिल्म है। ओखर बाद एक अउ फिल्म है गबन नाम से, वो रोमांटिक फिल्म है। अउ प्यार होगे चोरी चोरी, वो भी एक ऑफ, मतलब अभी तक जो फिल्म करे वो भी एक अलग ढंग की फिल्म है। तो ये तीन चार फिल्में जो लगातार जैसे आप मन एकर पहले भी दो तीन पिक्चर में काम करे हो, आप बताए हो, और ये जो नवा बिहान पिक्चर है, तो वो जो दो तीन पिक्चर है सबके अलग वो रहिथे, लेकिन कुछ अलग, एक पिक्चर के नाम ही कुछ अलग है। तो एमा मतलब वो बाकी पिक्चर में अउ एमा आप मन ला का फर्क नजर आथे? मतलब ये पिक्चर सबसे पहले तो कॉन्सेप्ट और स्टोरी लाइन ही अलग है। दूसर, एकर मेकिंग के जो प्रोसेस है वो एकदम अलग है। काबर कि एमा जो टेक्नोलॉजी यूज़ होए है वो थोड़ा यूनिक है और छत्तीसगढ़ में वैसे टेक्नोलॉजी अभी तक यूज़ नहीं होए है। बाकी हमर जो डायरेक्टर है आशीष गंजीर जी, वो भी बहुत पढ़े लिखे और फिल्म मेकिंग सीख के आए हैं, तो डेफिनेटली वो तो पर्दा में दिखबेच करही। तो ये चीज़ है जो हमर फिल्म नवा बिहान ला दूसर फिल्म ले जैसे पिक्चर में बड़ सुग्घर सुग्घर गीत संगीत हे, बड़ सुग्घर गायक मन, गायिका मन अपन आवाज दे, सुप्रसिद्ध मन ह, तो ऐसे कोई गाना जो आप ला बहुत पसंद हो, दो लाइन गुनगुना के बिल्कुल, बिल्कुल। नवा बिहान के सारा गाना अच्छा है। तो एक मया के रस गाना है, एक गोरिया छानी सॉन्ग है, तो दोनों गाना मोला बहुत अच्छा लगे। तो बाकी भी गाना अच्छा है, और बाकी तो मैं सिंगर नहीं हूँ, आवाज़ खराब है मोर, गाए बर बोल देव आप मन। तो गोरिया छानी सॉन्ग मैं थोड़ा सा गा सकत हूँ। ओखर लाइन ऐसे है कि सुन ले अरज तैं मोर भगवान, सुन ले अरज तैं मोर भगवान, फोड़ों नारियल अउ काम होए जाए रे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, गोरिया के लाल गाल जिवरा हिलाए रे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, टूरी हा तेज हे मोला डराए रे। बिल्कुल, एक हीरो के साथ साथ आने वाला समय में आप एक सिंगर घलो बन के हमर जनता के सामने आहू। आपके साथ में को-स्टार जो आपके इशिका यादव, आपके लिए वो भी नया है, ओकर लिए आप भी नया हो। बिल्कुल, बिल्कुल, नवा जोड़ी है। तो कैसे आप मन के ट्यूनिंग रहिस हे, कैसे आप मन जो ये शूटिंग के दौरान जो समय, जो पल, जो एक बिताए हो, कुछ अच्छा पल या कुछ दुर्घटना या नोक झोंक जो आप शेयर करना चाहो? बिल्कुल, जैसे एक फैमिली के बीच में एक दो, जैसे बोलथन कि थोड़ा सा टकराव हो जाए, तो वो सब नॉर्मल चीज़ है, लेकिन बहुत ही अच्छी लड़की है वो। और हमारे जो वर्कशॉप होए रहिस, वर्कशॉप में ही मतलब एक दो दिन में अतका जेलअप हो गए रहेन हमन कि फिल्म की शूटिंग के दौरान कभी कोई प्रॉब्लम नहीं आइस। वो भी बहुत कोऑपरेटिव है, बिल्कुल नहीं लगिस ओकर काम के स्टाइल देख के कि वो नवा कलाकार है। बहुत ही अच्छा काम है ओकर, बहुत डिसेंट काम है, व्यवहार भी बहुत अच्छा है और बिल्कुल ये फिल्म से ओला बहुत फायदा मिलही। जैसे कि नवा निर्माता, नवा निर्देशक, जबकि युवा निर्माता, युवा निर्देशक कहे जा सकथे ओमन ला। बिल्कुल। तो आप मन आने वाला टाइम में भी उनकर साथ जब वो मौका मिलही तो बिल्कुल बिल्कुल, मैं तो अपन प्रायोरिटी लिस्ट में बिल्कुल टॉप पे रखना चाहूँ ये टीम ला कि अगर मोला काम करना है तो मैं बिल्कुल डायरेक्टर आशीष जी ला मैं बिल्कुल पिच करहूँ, प्रोड्यूसर ला जरूर पिच करहूँ कि काबर कि जो ट्यूनिंग है बहुत कम लोग के साथ जम पाथे, है ना। तो जो मोर डायरेक्टर प्रोड्यूसर है वो बहुत ही अच्छा टीम बनाए रहिस हे, वो भी बहुत, अभी तो बहुत अच्छा टीम है नो डाउट। तो मैं बिल्कुल चाहूँ कि हमेशा काम करो। अब मेन है कि स्क्रिप्ट कैसे है, वो मन के स्क्रिप्ट कैसे है, अभी जो हमर सब युवा कलाकार मन या जो अपन अभिनय ला जैसे कि सामने ला नहीं पाए, अउ अपने तक एक दबा के रखथे अउ बहुत जल्दी निराश हो जाथे, या फिर मतलब एक वहाँ तक वो एक प्लेटफॉर्म ओमन ला नहीं मिल पाए, उनकर लिए आप मन का संदेश देना चाहो? नहीं समझों। जैसे कि जो युवा कलाकार रहथे या जो एक इंटरेस्ट रहथे, चाहे वो संगीत लाइन पे हो, अच्छा, अच्छा। चाहे एक्टिंग के लाइन पे हो, जो भी ओकर बर संदेश, तो ओमन ह सामने नहीं आ पाए, है ना? बहुत झन ऐसे होथे जेन संकोच करथे, अपन प्रतिभा ला ही नहीं दिखा पाए, ओकर लिए आप मन का संदेश देना चाहो? पहली बात तो संकोच नहीं करना चाहिए कलाकार ला। संकोच अगर एक कलाकार करही, संकोच अगर करही तो कभी आगे नहीं बढ़ पाही। तो पहली बात तो ये संकोच वाले चीज़ ला ना बिल्कुल हटा के फेंक देना चाहिए, दफन कर देना चाहिए, गाड़ देना चाहिए ज़मीन में। और दूसरा बात ये कि कोई भी चीज़, कोई भी इंसान ला मौका तब मिलथे जब वो सही समय पे सही जगह पहुँचे। तो कोई अपॉर्चुनिटी के तलाश जब अपन करत हो, जैसे मैं करत रहे हूँ, तो कोई भी अपॉर्चुनिटी ला नहीं छोड़ना है, काबर कि आप मन ला नहीं मालूम कि कब कौन सा जगह कौन से आदमी आप मन ला काम दे दिही और वो छोटा से काम कब आप मन के लाइफ टर्निंग पॉइंट बन जाही। तो यही बोलना चाहूँ मैं, जो भी नवा कलाकार है, जो काम करना चाहत है, कि सबसे इम्पोर्टेंट चीज़ है कि वो प्रॉपर ट्रेनिंग करके, अगर एक्टर बनना है तो थिएटर करे, एक्टिंग क्लास करके आए, ताकि एक बेसिक जो ट्रेनिंग है वो अगर ट्रेनिंग करके आही तो ऑडिशन में रिफ्लेक्ट करही, और ऑडिशन ही एक जरिया है जेकर बाद आप मन ला फिल्म में काम मिलही। बिल्कुल संगवारी हो, आप मन जब तक अपन प्रतिभा ला, अपन हुनर ला सामने लाहू नहीं और दिखाहू नहीं तो कुछ भी नहीं हो सके। एकर सेती आप ला खुद एक प्लेटफॉर्म तैयार करे ल पड़ी और आप ला खुद आके अपन प्रतिभा ला दिखाए ल लगी, है ना? और आप मन सुंदरानी स्टूडियो में आए हो, अपन बहुत सारा समय दियो, बहुत सारा गोठ बात करे हो, बड़ सुग्घर गाना सुनाए हो। मैं आप ला बस यही कहना चाहता हूँ कि आपके पिक्चर इतना ज़्यादा मतलब धमाल मचाए कि वो सिनेमा घर में बैठे बर घलो जगह मत रहे। बहुत बहुत धन्यवाद। अतके शुभकामना मैं आप ला दे सकत हूँ। जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगी हो। आप मन से भी रिक्वेस्ट करत हूँ कि हमर नवा बिहान जो 11 तारीख के अवैया है, 11 नवंबर के, आप मन ट्रेलर, टीजर, गाना देख सकत हो सुंदरानी यूट्यूब चैनल में। बहुत ही अच्छा लगही मोला, 100% यकीन है, काबर कि आप मन भी अच्छा अच्छा नवा नवा कंटेंट देखना चाहत हो और हमर भी जिम्मेदारी है कि हमन नवा नवा कंटेंट आप मन तक पहुँचा सकन। तो आप मन जरूर देखो ट्रेलर और मोला यकीन है कि आप मन 11 नवंबर के फिल्म देखे बर जरूर आहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आज के हमर पहुना रहिस हे बड़ सुग्घर अभिनेता आकाश सोनी। अइसने नवा नवा पहुना मन के साथ फिर मुलाकात होत रही, गोठ बात होत रही। एकरे साथ मोला दो इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन चिंता झन करो, मोर नजर म एक झन कॉमरेड हे। त मोर मैना तो सरग ले उतर के आही, जेकर नागिन असन नैना हो, जो मन बगिया के फुलकैना होही, जेन ह अपन रंग म रंग के मोला अपन जिनगी म लेग जाही। ए मोर सहेली नीला ए। हमन स्कूल अउ कॉलेज के पढ़ाई ला दुनों संघरा करे हन। अब्बड़ दिन के पासा हरय, अब बुचक के कहाँ भागबे बोल? गोरिया छानी ले नैना लड़ाए रे। माफी मांगना हे त ओकर फेवरेट चीज गिफ्ट कर दे। अंदर आए से पहिली दरवाजा खटखटाए जाथे। वो सबले पहिली कुंडी लगाए जाथे। हाँ, गोरिया छानी ले नैना लड़ाए रे। भगवान तोला राम असन दूल्हा देवय। मोला भी आशीर्वाद देवव, महू ला सीता असन जीवन संगनी मिले। मेहंदी तभी रचथे जब रचाने वाला अउ लगाने वाली के मन मिलथे। आप मन एक बार दहलीज ला तो लांघव, ये पूरा जग ला घुमा दूं। मया के रस घुलत हे धीरे धीरे जिनगी म। दू दिल हा मिलत हे। समाज के आगू मया के रंग सदा अलग होथे। अच्छा तो लगथे, फेर पठार अउ समतल के बरोबर मेल कभू नइ हो सके। बाज के चार दिन नइ उड़ाए ले आसमान कबूतर के नइ हो जाए। जेला मैं आज तक नानचुन लइका समझे हंव, वो आज मोर बर इज्जत के दाव बन गे हे। नक्सली खतरनाक हे, ठीक हे, फेर पुलिस वाले डर्रा जाए, ये गलत बात हे। हमर बस्तर के जल जंगल जमीन के लड़ाई ला तुमन नइ लड़हू त कोन लड़ही? मोर चोला के समय नइ आय, उन ज्यादा डरलो से उन्हीं को उठावाय। अब एकर मन के नजर तोर ऊपर पड़ गे। मैं मर जाहूँ, फेर ओमन संग नइ जाऊँ कका। मया देख दाख के करे जाथे। इही ला तो कहिथे, जिनगी म मया के रंग। एक तोर संग अउ एक मोर संग। तुंहर जंगल जतका सुंदर हे, ओतना भयानक घलो हे। बहुत भयानक हावे, देख के अकेल्ला एती ओती जाबे झन।